ओम शांति। अॼु ॾींहुं मिले तारीख़ आहे 16/8/2025। अॼु मिठा मिठा बाप दादा चवंदा मीठी मीठी ॿार तव्हांजी एम ऑब्जेक्ट आहे वंडरफुल रंग बिरंगी दुनिया स्वर्ग जो मालिक है। त सदा हिन ख़ुशी में हर्षित रहो कि असांखे रंग बिरंगी दुनिया जो मालिक ठहिणो। मुरझायो वो सदा हिन ख़ुशी में हर्षित रहो, मुरझायो वो न रहो। प्रश्न आहे तक़दीरवान ॿारनि खे कहिड़ो उमंग सदा ठहियल रहंदो। उत्तर आहे असांखे बेहद जो बाप नई दुनिया जो प्रिंस प्रिंसेस ठाहिण लाइ पढ़ाइनि था। असांखे बेहद जो बाप नई दुनिया जो प्रिंस प्रिंसेस ठाहिण लाइ पढ़ाइनि था। तव्हां हिन उमंग सां सभिनि खे सम्झाए सघंदा आहियो कि हिन लड़ाई में स्वर्ग समायल आहे। जेका तक़दीरवान ॿार हूंदा उन्हनि खे सदा कहिड़ो उमंग रहंदो कि असांखे बेहद जो बाप नई दुनिया जो प्रिंस प्रिंसेस ठाहिण लाइ पढ़ाइनि था। तव्हां हिन उमंग सां सभिनि खे सम्झाए सघंदा आहियो कि हिन लड़ाई में स्वर्ग समायल आहे। हिन लड़ाई खां पोइ स्वर्ग जा द्वार खुलणा आहिनि। इन ख़ुशी में रहणो आहे, ख़ुशी ख़ुशी सां ॿियनि खे बि सम्झाइणो आहे। गीता दुनिया रंग रंगीली बाबा ओम शांति। ये कंहिं चई कि दुनिया रंग बिरंगी आहे। हाणे हिन जो अर्थ ॿियो कोई सम्झी न सघे। बाबा सम्झायो आहे ये खेल रंग रंगीलो आहे न। कोई बि बाइस्कोप आदि हूंदो आहे त ॾाढो रंग बिरंगी सीन सिनेरियो आदि हूंदियूं आहिनि। हाणे हिन बेहद जी दुनिया खे कोई ॼाणंदो ई न आहे। तव्हां में बि नंबरवार पुरुषार्थ अनुसार सॼे विश्व जे आदि मध्य अंत जो ज्ञान आहे। तव्हां सम्झंदा आहियो स्वर्ग केतिरो रंग बिरंगी आहे, ख़ूबसूरत आहे न, जेके कोई बि ॼाणंदो ई न आहे, कोई जी बुद्धि में न आहे। उहो वंडरफुल रंग बिरंगी दुनिया ॻायल बि आहे वंडर ऑफ द वर्ल्ड। इनखे सिर्फ़ु तव्हां ॼाणंदा आहियो। तव्हां ई वंडर ऑफ वर्ल्ड जे लाइ पंहिंजी तक़दीर अनुसार पुरुषार्थ था करो। एम ऑब्जेक्ट त आहे न, उहा वंडर ऑफ वर्ल्ड ॾाढी रंग बिरंगी दुनिया आहे जिते हीरे जवाहरात जा महल हूंदा। तव्हां हिकु सेकेंड में वंडरफुल वैकुंठ में हली वेंदा आहियो, खेलंदा आहियो, रास विलास आदि कंदा आहियो। बराबरि वंडरफुल दुनिया हुई। हिते आहे माया जो राज्य। ये बि केतिरो वंडरफुल आहे न। हिते आहे माया जो राज्य। ये बि केतिरो वंडरफुल आहे। हिते आहे माया जो राज्य। ये बि केतिरो वंडरफुल आहे। मनुष्य छा कंदा रहनि, मतिलबु माया जे राज्य में बि ॾिसो मनुष्य छा कंदा रहनि। दुनिया में ये कोई भी न सम्झंदो आहे कि असां नाटक में खेल था करूं। नाटक अगरि सम्झनि त नाटक जे आदि मध्य अंत जो बि ज्ञान हुजे न। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो बाबा बि केतिरा साधारण आहिनि। माया बिल्कुलु ई भुलाए ॾींदी आहे, नक सां पकिड़े इहे भुलायो। हाणे यादि में ॾाढा हर्षित रहंदा आहिनि। ओहो असां वंडर ऑफ वर्ल्ड स्वर्ग जा मालिक था ठहूं। पोइ भुलाए बि ॾींदी आहे त मुरझाइश थी वेंदी आहे। अहिड़ो मुरझाइजी वेंदा आहिनि जो भील बि अहिड़ो मुरझायल उहो न अचे। अहिड़ो मुरझाइजी वेंदा आहिनि जो भील बि अहिड़ो मुरझायल उहो न हुजे।
जरा भी जीअं की ख़ुशी, जरा भी जीअं की सम्झंदा ई न आहिनि की असां स्वर्ग में वञण वारा आहियूं। असांखे ॿिए जो बाप पढ़ाइनि था जीअं हिकदमि मुर्दा थी वेंदा आहिनि। उहो ख़ुशी नशो रहंदो ई न आहे। हाणे वंडर ऑफ वर्ल्ड जी स्थापना थिए थी। वंडर ऑफ वर्ल्ड जो श्री कृष्ण आहे प्रिंस। ये भी तव्हां ॼाणंदा आहियो। श्री कृष्ण जन्माष्टमी ते बि जो ज्ञान में होशियार आहिनि उहे सम्झाईंदा हूंदा। श्री कृष्ण वंडर ऑफ वर्ल्ड जो प्रिंस हुयो न। उहो सतयुग पोइ काॾे हो, सतयुग खां वठी करे सीधी कीअं उतरिया, सतयुग खां कलयुग कीअं थियो, उतरती कला कीअं थी, तव्हां ॿारनि जी बुद्धि में ईंदो आहे। ये ख़ुशी सां सम्झाइणो खपे कि असां कहिड़ी ऊची दुनिया जा रहवासी, कहिड़ी ऊच ते ऊच बाप असांखे ऊच ते ऊच वरसो ॾींदा आहिनि। ऊच ते ऊच बाबा असांखे ऊच ते ऊच वरसो ॾींदा आहिनि। असांखे सदा ये नशो चढ़ियल हुजे, है न। बाबा चवनि था उहो ख़ुशी सां सम्झाइणो खपे। श्री कृष्ण अचे थो, श्री कृष्ण जो राज्य पोइ स्थापना थिए थो न। इहे ॿुधी करे भारतवासियुनि खे बि ख़ुशी थियणी खपे। परंतु इहो उमंग हूंदो उन्हनि खे जो तक़दीरवान हूंदा। दुनिया जे मनुष्य त रत्ननि खे बि पत्थर सम्झी करे फेंके छॾींदा आहिनि। इहे अविनाशी ज्ञान रत्न आहिनि न। इहा ज्ञान रत्ननि जो सागर आहे। इन रत्ननि जी वैल्यू ॾाढी आहे। इन ज्ञान रत्ननि जो सागर आहे बाबा, ऐं इन रत्ननि जी ॾाढी वैल्यू। ॾिसो, ज्ञान जो हिकु शब्द बि पढ़ो न त तव्हांजो मूड रिफ्रेश थी वेंदो, तव्हांखे प्राप्ति थी वेंदी। ये त असां मतिलबु जो ज्ञान खे सम्झी वठंदा आहिनि उहे ॼाणे सघंदा आहिनि कि बाबा जे हिकु ज्ञान जो पॉइंट बि असांखे कहिड़ो हल्को करे ॾींदो आहे। त कहिड़ी ऊची चीज़ आहे जेके सम्झ में अची वञे। जेके न सम्झ में ईंदो त पत्थर सम्झी फेंके छॾंदो। इहे अविनाशी ज्ञान रत्न आहिनि। इन ज्ञान रत्ननि जो सागर बाबा आहे। इन रत्ननि जी ॾाढी वैल्यू आहे। इहे ज्ञान रत्न धारण करणा आहिनि। हाणे तव्हां ज्ञान सागर सां डायरेक्ट ॿुधंदा आहियो त पोइ ॿियो कुझु बि ॿुधण जी दरकार ई न आहे। सतयुग में इहो हूंदो ई न हुते LLB, न फलानो फलानो, न सर्जन आदि ठहिणो हूंदो। हुते इहे नॉलेज ई न आहे। हुते त तव्हां प्रालब्ध भोगंदव। तव्हां जन्माष्टमी ते ॿारनि खे सुठी रीति सम्झाइणो आहे। अनेक बार मुरलियूं बाबा हलाई अथई। ॿारनि जो वीचार सागर मंथन करिणो आहे। तॾहिं ई पॉइंट्स निकिरंदा। जॾहिं वीचार सागर मंथन कंदव। भाषण करिणो आहे त सवेरे उथी करे लिखणो खपे, पोइ पढ़ाई बि पढ़णी खपे, पोइ पढ़णो खपे, भुली हुई पॉइंट्स पोइ ऐड करणी खपे। इन सां धारणा सुठी थींदी। पोइ बि लिखत मुआफ़िक़ सभु न ॻाल्हाए चई सघंदा। कुझु न कुझु पॉइंट्स भुलिजी वेंदा आहिनि त सम्झाइणो हूंदो आहे श्री कृष्ण केरु आहे। ही त वंडर ऑफ वर्ल्ड जो मालिक हुयो। भारत ई पैराडाइज़ हुयो। हुन पैराडाइज़ जो मालिक श्री कृष्ण हुयो। असां तव्हांखे संदेश ॿुधाईंदा आहियूं कि श्री कृष्ण अचनि था। राजयोग भॻवान ई सेखारींदा आहिनि, हाणे बि सिखलाइनि था। पवित्रता जे लाइ बि पुरुषारत कराइनि था न। डबल सिरताज देवता ठाहिण लाइ, पवित्रता जे लाइ बि बाबा पुरुषारत कराइनि था। डबल सिरताज देवता ठाहिण लाइ, डबल सिरताज देवता ठाहिण लाइ बाबा प्योरिटी जो बि पुरुषारत कराइनि था। इहे सभु ॿारनि खे स्मृति में अचिणो खपे। जंहिंजी प्रैक्टिस हूंदी उहो सुठी रीति सम्झाए बि सघंदा। श्री कृष्ण जे चित्र में लिखित ॾाढी फर्स्ट क्लास आहे न।
श्री कृष्ण जे चित्र में भी लिखित ॾाढी फर्स्ट क्लास आहे। हिन लड़ाई खां पोइ स्वर्ग जा द्वार खुलणा आहिनि। हिन लड़ाई में जीअं कि स्वर्ग समायल आहे, ॿारनि खे बि ॾाढी ख़ुशी में रहणो खपे। जन्माष्टमी ते मनुष्य कपिड़ा पाईंदा आहिनि, आदि नया पाईंदा आहिनि, लेकिन तव्हां ॼाणंदा आहियो कि हाणे इहो पुराणो शरीर छॾे असांखे नयो कंचन शरीर वठिणो आहे। कंचन काया चईंदा आहिनि, अर्थात सोने जी काया। आत्मा ही पवित्र आत्मा है और शरीर भी पवित्र। कंचन काया मतलब सोने जी काया, मतलब शुद्ध काया। आत्मा भी पवित्र तो शरीर भी पवित्र। कॾहिं शरीर कंचन न आहे, हाणे शरीर कंचन न आहे, त कंचन काया में आत्मा और शरीर ॿई शुद्ध हूंदा आहिनि, पवित्र हूंदा आहिनि। हाणे नंबरवार ठहो था न, कंचन ठहींदा ई यादि जी यात्रा सां। बाबा ॼाणंदा आहिनि ॾाढा आहिनि जंहिंखे यादि करण जो अकुल ई न आहे। यादि जी जॾहिं महिनत कंदा तॾहिं ई वाणी में ज़ोर भरिजंदो। हाणे उहा ताक़त किथे आहे? योग ई न आहे। लक्ष्मी नारायण ठहिण जी शिकिल बि खपे न, पढ़ाई खपे। पंहिंजी वाणी में ज़ोर भरण लाइ बाबा खे यादि करो। कृष्ण जे कृष्ण जन्माष्टमी ते भाषण ॾियण जे लाइ बाबा असांखे तरीक़ो ॿुधाइनि था। बाबा चवनि था लक्ष्मी नारायण ठहिण जी शिकिल बि खपे न, पढ़ाई खपे। श्री कृष्ण जन्माष्टमी ते सम्झाइणु ॾाढो सहज आहे। श्री कृष्ण जे लाइ चईंदा आहिनि श्याम सुंदर। श्री कृष्ण खे बि कारो, नारायण खे बि कारो, राम खे बि कारो ठाहे छॾियो। बाबा ख़ुदि चईंदा आहिनि मुंहिंजा ॿार जो पहिरियों ज्ञान चिता ते वेही स्वर्ग जा मालिक ठहिया, वो काॾे हली विया, काॾे विया? कामचिता ते वेही नंबरवार किरदार हली आया आहिनि। सृष्टि बि सतो प्रधान सतो रजो तमो ठहींदी आहे, त मनुष्य जी अवस्था बि ईअं ई हूंदी आहे न, है न? सृष्टि बि सतो प्रधान सतो रजो तमो ठहींदी आहे, त मनुष्य जी अवस्था बि ईअं थींदी आहे। कामचिता ते वेही सभु श्याम अर्थात कारा थी विया। सृष्टि बि सृष्टि जी बि अवस्था चेंज थींदी आहे, मतिलबु स्टेजिस चेंज थींदी आहिनि, त मनुष्य आत्मा जी बि थींदी आहे। कामचिता ते वेही आत्मायूं सभु श्याम ठही वेंदियूं आहिनि। हाणे मां आयो आहियां, शरीर बि तमो प्रधान थी वियो आहे। हाणे मां आयो आहियां तव्हांखे सुंदर ठाहिणु। बाबा असांजी आत्मा खे सुंदर ठाहींदा आहिनि। आत्मा खे सुंदर ठाहिबो आहे न, बाबा हर हिक जी चलन सां सम्झी वेंदा आहिनि। मनसा वाचा कर्मणा कीअं हलंदा आहिनि, कर्म कीअं कंदा आहिनि, हुननि सां पतो पइजी वेंदो आहे। ॿारनि जी चलन त ॾाढी फर्स्ट क्लास हुजणी खपे। मुख सां सदैव रतन ई निकिरणा खपनि। श्री कृष्ण जयंती ते सम्झाइण त ॾाढो सुठो आहे न। श्री कृष्ण जयंती ते सम्झाइण त ॾाढो सुठो आहे। श्री कृष्ण केरु हुयो, कीअं हुन पहिरियों सतयुग में पाठ वॼायईं, कीअं हुन 84 जन्मनि में छा छा कयईं, कीअं उहा गोरे खां कारो ठहियो। सोचो काथे श्री कृष्ण खे माण्हू सतो प्रधान शरीर में अनुभव कंदा आहिनि, एॾी महिमा ॻाईंदा आहिनि। काथे उहे ई श्री कृष्ण जी आत्मा पुनर्जन्म वठी साधारण मनुष्य कलयुगी दुनिया वारे मनुष्य जीअं रहण खाइण हलण थी वेंदा। कोई सोचे बि सघंदो है न? असांजी बुद्धि केॾी सुठी आहे कि बाबा असांखे चयईं असां मञी बि वरितो, है न? कोई ईअं ई चए कि श्री कृष्ण ठहिण वारो आहे, हिन में श्री कृष्ण जी आत्मा आहे,
कोई मञी सघंदो। पर असांखे बाबा चई ब्रह्मा बाबा ही सतयुग में श्री कृष्ण हुया, हिननि जी आत्मा कृष्ण जो पाठ ॿुधाई। असां केॾी जल्दी सम्झी वियासीं, मञी वियासीं। इहे बि वंडर ॾिसो, सभु बुद्धि जो तालो बाबा खोले छॾियईं। ऐं मेन आहे कि असांजी बुद्धि अहिड़ी ठहियलु आहे, तॾहिं त सम्झ में आयो, तॾहिं त मञी वरितो। श्री कृष्ण जयंती ते सम्झाइण त ॾाढो सुठो आहे। श्याम ऐं सुंदर जी टॉपिक आहे न। श्री कृष्ण खे बि कारो, नारायण खे बि कारो, पोइ राधे खे बि कारो छो ठाहींदा आहिनि? शिवलिंग बि कारो पत्थर रखंदा आहिनि। हाणे उहो कोई कारो थोरी आहे। चलो असां आत्मा ई त कारी थींदा आहिनि, शिव बाबा जी आत्मा त कॾहिं कारी न थींदी। शिव बाबा खे बि कारो ठाहे छॾींदा। शिव आहे छा, चीज छा ठाहींदा आहिनि, इन ॻाल्हियुनि खे तव्हां ॿार ई ॼाणंदा आहियो। कारो छो ठाहींदा आहिनि, तव्हां हिन ते सम्झाए सघंदा आहियो। हाणे ॾिसंदा आहियूं ॿार छा सर्विस कंदा आहिनि। बाबा त चईंदा आहिनि इहे ज्ञान सभु धर्म वारनि जे लाइ आहे, उन्हनि खे बि सम्झाइणो आहे। बाबा चईंदा आहिनि मूंखे यादि करो त जन जन्मांतर जा पाप कटिजी वेंदा। पवित्र ठहिणो आहे न। कंहिंखे बि तव्हां राखी ॿधी सघंदा आहियो, यूरोपियन खे बि ॿधी सघंदा आहियो, कोई बि हुजे उन्हनि खे चइणो आहे भॻवान वाचे। ज़रूरु कोई तन सां चईंदा न। कोई बि हुजे उनखे चइबो आहे भॻवान वाचे। ज़रूरु के तन सां चईंदा मामेकम यादि करो। देह जे सभु धर्मनि खे छॾे पंहिंजे खे आत्मा सम्झो। बाबा केतिरो सम्झाईंदा आहिनि, पोइ बि न सम्झंदा आहिनि। त बाप सम्झी वेंदा आहिनि कि हिननि जी तक़दीर में न आहे। इहे त सम्झंदा हूंदा शिव बाबा, इहे त सम्झंदा हूंदा। शिव बाबा असांखे पढ़ाईंदा आहिनि, रथ बिगर त पढ़ाए न सघनि न। ऐं जेका न सम्झंदा आहिनि उन्हनि जी तक़दीर में ई न आहे, लेकिन ॿुधाइण असांजो फ़र्ज़ु आहे। बाबा चईंदा आहिनि रथ बिगर त पढ़ाए न सघंदा आहिनि, इशारो ॾियणो ई आहे बसि। कोई ॿार खे सम्झाइण जी प्रैक्टिस सुठी हूंदी आहे। मम्मा बाबा जे लाइ त सम्झंदा आहियो न, इहे ऊच पद पाइण वारा आहिनि। मम्मा बि सर्विस कंदा हुया, हिन ॻाल्हियुनि खे बि सम्झणो हूंदो आहे न। माया जा बि अनेक प्रकार जा रूप हूंदा आहिनि। ॾाढा चईंदा आहिनि असां में मम्मा ईंदी आहे, शिव बाबा ईंदा आहिनि, परंतु नई पॉइंट्स त मुक़ररु तन द्वारा ई ॿुधाईंदा कि ॿिए कंहिं द्वारा ॿुधाईंदा, है न। नई पॉइंट्स त मुक़ररु तन द्वारा ई ॿुधाईंदा न, ॿिए कंहिं द्वारा थोरी ॿुधाईंदा। इहे त न थी सघंदो आहे न। इहे त बच्चियूं बि ॾाढियूं प्रकार जी पॉइंट्स पंहिंजी ॿुधाईंदियूं आहिनि। मैगज़ीन में केतिरी ॻाल्हियूं ईंदियूं आहिनि। इहे न कि मम्मा बाबा कोई हुननि में अची करे उहो लिखवाईंदा आहिनि न। बाबा त हिते डायरेक्ट ईंदा आहिनि, इहे त हिते ॿुधाइण जे लाइ ईंदा आहिनि। अगरि मम्मा बाबा कोई में अचनि त पोइ हुते ई वेही उन्हनि सां ई पढ़नि न। हिते अचण ई सभिनि खे कशिश थींदी आहे। हिते अचण जी दूरि रहण वारनि खे ॿियो ई जास्ती कशिश थींदी आहे। त ॿार जन्माष्टमी ते बि ॾाढी सर्विस करे सघंदा आहिनि। श्री कृष्ण जो जन्म कॾहिं थियो इहा बि कंहिंखे पतो न आहे। तव्हांजी हाणे झोली भरिजे थी, बुद्धि रूपी झोली असांजी बाबा भरनि था, त ख़ुशी ॾियणी खपे। परंतु बाबा ॾिसंदा आहिनि ख़ुशी कोई में बिल्कुलु ई न आहे।
श्रीमत ते न हलण जो त जीअं कसम ई उठाए छॾी अथनि। सर्विसेबल ॿारनि खे त जीअं सर्विस ई सूझती रहंदी आहे। सम्झंदा आहिनि बाबा जी सर्विस न कई, कंहिंखे रास्तो न ॿुधायो त असां अंधा रहिया आहियूं। हीअ सम्झण जी ॻाल्हि आहे। बैच में बि श्री कृष्ण जो चित्र आहे न, इन ते बि तव्हां सम्झाए सघंदा आहियो। कोई सां बि पुछो इन्हनि खे कारो छो ठाहींदी, ॿुधाए न सघंदा। शास्त्रनि में त अलाए छा छा लिखी छॾियो अथनि, राम जी स्त्री चुराई, परंतु ईअं कोई ॻाल्हि हुते थींदी न आहे। तव्हां भारतवासी ई परिस्तानी हुयो, हाणे कब्रिस्तानी ठहिया आहियो। पोइ ज्ञान चिता ते वेही दैवी गुण धारण करे परिस्तानी ठहींदा आहियो। सर्विस त ॿारनि खे करणी आहे, सभिनि खे पैगाम ॾियणो आहे। हिन में ॾाढी वॾी सम्झ खपे, एतिरो नशो खपे। असांखे भॻवानु पढ़ाईंदा आहिनि, भॻवान सां गॾु रहंदा आहियूं असां। भॻवान जा ॿार बि आहियूं त उहे असांखे पढ़ाइनि बि था। बोर्डिंग में रहंदा आहिनि त पोइ ॿाहिरां जो संग न लॻे थो न। हिते बि स्कूल आहे न क्रिश्चन में, पोइ बि मैनर्स हूंदी आहे। हाणे त बिल्कुलु ई नो मैनर्स, तमो प्रधान पतित आहिनि। देवताउनि जे अॻियां वञी करे मथो टेकंदा आहिनि। केतिरे प्रकार जी महिमा आहे, केतिरे प्रकार जी महिमा आहे न। सत्युग में सभिनि जा दैवी कैरेक्टर्स हूंदा, हाणे आसुरी कैरेक्टर आहिनि। हीअं तव्हां भाषण करो त ॿुधी करे ॾाढी ख़ुशी थी वञे। ईअं भाषण करो त ॿुधी करे माण्हुनि खे ॾाढी ख़ुशी थी। मुख नंढो ॻाल्हि वॾी, इहे श्री कृष्ण जे लाइ चईंदा आहिनि। हाणे तव्हां केतिरी वॾी ॻाल्हियूं ॿुधंदा आहियो एतिरो वॾो ठहिण लाइ। तव्हां राखी कोई खे बि ॿुधी सघंदा। हीअ बाबा जो पैगाम त सभिनि खे ॾियणो आहे। हीअ लड़ाई स्वर्ग जो द्वार खोलंदी। हाणे पतित खां पावन ठहिणो आहे, बाबा खे यादि करिणो आहे, देहधारियुनि खे यादि न करिणो आहे। हिकु बाप ई सर्व जो सदगति दाता आहे न। हिकु बाबा ई सर्व जो सदगति दाता आहे। हिकु बाप ई सर्व जी सदगति कंदा आहिनि। शिव बाबा इहा आहे आयरन एजेड वर्ल्ड। तव्हां ॿारनि जी बुद्धि में बि पुरुषार्थ अनुसार, नंबरवार पुरुषार्थ अनुसार धारणा थींदी आहे न। तव्हां ॿारनि जी बुद्धि में बि नंबरवार पुरुषार्थ अनुसार धारणा थींदी आहे। स्कूल में बि स्कॉलरशिप वठण लाइ ॾाढी महिनत कंदा आहिनि। हिते बि केतिरी वंडरफुल स्कॉलरशिप आहे। स्कूल में बि स्कॉलरशिप वठण लाइ ॾाढी महिनत कंदा आहिनि। हिते बि केतिरी वॾी स्कॉलरशिप आहे। ॾाढी सर्विस आहे न। माताऊं बि ॾाढी सर्विस करे सघंदियूं आहिनि। चित्र बि सभु उठायो। चित्र बि सभु उठायो। श्री कृष्ण जो कारो, नारायण जो कारो, रामचंद्र जो कारो चित्र, शिव जो बि कारो। पोइ वेही उन्हनि खे सम्झायो। देवताउनि खे कारो छो ॾेखारींदा आहिनि। श्याम सुंदर श्रीनाथ द्वारे वेंदा आहिनि त बिल्कुलु कारो चित्र। त ईअं चित्र इकट्ठा करणा खपनि। पंहिंजो बि ॾेखारिणो खपे। पंहिंजो बि ॾेखारिणो खपे। पंहिंजो चित्र बि ॾेखारिणो खपे। गुरु
बाबा चवनि था कि तव्हां कंहिंखे बि राखी ॿधी सघंदा आहियो, चित्रनि ते वेही सम्झायो, ज्ञान चिता ते वेहींदव त गोरो ठही वेंदव। हिते बि तव्हां सर्विस करे सघंदा आहियो, भाषण ॾाढो सुठी रीति करे सघंदा आहियो कि इन्हनि खे कारो छो कयो आहे। शिवलिंग खे बि कारो छो कंदा आहिनि, सुंदर ऐं श्याम छो चईंदा आहिनि, ये सम्झायो। हिन में कोई नाराज़ न थींदो। सर्विस त ॾाढी आहे, बाबा त सम्झाईंदा रहंदा आहिनि, ॿार सुठे गुण धारण करो, कुल जो नाम बालो करो। तव्हां ॼाणंदा आहियो हाणे ऊच ते ऊच ब्राह्मण कुल आहे, पोइ राखी ॿधण जो अर्थ तव्हां कोई खे बि सम्झाए सघंदा आहियो न। वैश्यनि खे बि राखी ॿधी सघंदा आहियो, है न। वैश्यनि खे बि वञी करे राखी ॿधी सघंदा आहियो। उन ॾींहुं बि बाबा चई न, वैश्यनि जी सर्विस करो। चित्र भी साथ में हुजे। बाबा चईंदा आहिनि मामेकम यादि करो, ये फरमान मञण सां तव्हां गोरा ठही वेंदा। बाबा त ॾाढी युक्ति ॿुधाईंदा आहिनि, कोई बि नाराज़ न थींदो। मतिलबु कंहिं रीति असां कंहिंखे ज्ञान ॾियूं ताकी साम्हूं वारो नाराज़ बि न थिए, उनखे संदेश बि मिली वञे, त उनजे लाइ बाबा ॾाढी युक्ति ॿुधाईंदा आहिनि। कोई बि मनुष्य मात्र कंहिंजी सदगति त करे न सघंदो सिवाय हिकु बाप जे। बस राखी ॿधण जो ॾींहुं न हुजे, कॾहिं बि राखी ॿधी सघंदा आहियो। मतिलबु माण्हू ॾिसो मंदरनि में धाॻो ॿधंदा आहिनि न, ईअं तव्हां चओ कोई बि तव्हां सां मिलणु अचे, चओ असां तव्हांखे शिव बाबा तव्हांजी सदा रक्षा करे, हिन जे लाइ असां ईअं तव्हांखे ॿधूं था, तव्हांजी आत्मा सभु विकार बुराइनि सां बची रहे। इहे त अर्थ सम्झणो आहे न। राखी जॾहिं चाहे तॾहिं ॿधी सघंदा आहियो। तव्हांजो धंधो ई इहो आहे। चओ बाप सां गॾु प्रतिज्ञा करो। बाबा चईंदा आहिनि मामेकम यादि करो त पवित्र थी वेंदा। मस्जिद में बि वञी करे तव्हां उन्हनि खे सम्झाए सघंदा आहियो न, है न। मस्जिद में बि वञी करे तव्हां उन्हनि खे सम्झाए सघंदा आहियो। असां राखी ॿधण लाइ आया आहियूं, इहा ॻाल्हि तव्हांखे बि सम्झण जो हक़ु आहे, है न। इहे कोई बि असां काॾे बि वञी करे चई सघंदा आहियूं। ॾिसो राखी जो समय हुयो त तव्हां चई सघंदा आहियो बि हाणे माण्हू हिक ॿिए खे, माण्हू राखी त त्योहार मल्हाइनि था, असां बि राखी ॿधंदा आहियूं कि भॻवानु इन्हनि जी सदा रक्षा करे। उन समय उहो माहौल हूंदो आहे न। बाक़ी हीअं कोई तव्हां सां मिलणु अचे या जिते बि तव्हांखे अगरि जान पहचान हुजे त उन्हनि खे चई सघंदा आहियो कि असां परमात्मा तव्हांजी हमेशह रक्षा करे, हिन जे लाइ इहो धाॻो ॿधंदा आहियूं। हुन में शिव बाबा जो चित्र बि आहे न। त इहा मस्जिद में बि वञी करे तव्हां उन्हनि खे सम्झाए सघंदा आहियो असां राखी ॿधण लाइ आया आहियूं। इहा बाप तव्हांखे बि सम्झण जो हक़ु आहे। इहा ॻाल्हि तव्हांखे बि सम्झण जो हक़ु आहे। बाबा चईंदा आहिनि मूंखे यादि करो त पाप कटिजी वेंदा। पावन ठही पावन दुनिया जो मालिक ठही वेंदा। मूंखे यादि करो त सभु पाप सभिनि जा कटी वेंदा। जेको जेको यादि कंदो हुनजा पाप कटी वेंदा। पावन ठही पावन दुनिया जो मालिक ठही वेंदा। हाणे त पतित दुनिया आहिनि। गोल्डन एजिड ज़रूरु, हाणे आयरन एजिड आहे। गोल्डन एजिड हुई, हाणे आयरन एजिड आहे। तव्हांखे गोल्डन एज में ख़ुदा वटि न वञिणो आहे।
ईअं ई ॾिसो दुनिया में दुख ॾाढो आहे, कंहिंखे बि एॾो दुख हूंदो आहे न, कोई बि हुनखे चए ॾिस हीअं कर त हीअं थींदी, उहो झटि करणु लॻी वेंदो आहे। बसि हुनखे पंहिंजे दुख सां मुक्ति खपे। त तव्हां चओ भई हाणे भॻवानु नई दुनिया ठाहिणु आयो आहे, हुनजे लाइ चए थो ख़ुदि खे आत्मा सम्झी मूंखे निराकार रूप में यादि करो त तव्हांजा सभु दुख कटिजी वेंदा। कंहिं बि आत्मा खे ॿुधाईंदो न, हुनखे ज़रूरु लॻंदो कि हा भई मां यादि करां, मुंहिंजा दुख दूरि थी वेंदा। जॾहिं दुख थींदो आहे न त इंसानु एॾो भटकंदो रहंदो आहे, हुनखे कोई चए न ईअं करो त ईअं थी वेंदो, तव्हांजा दुख दूरि थी वेंदा, उहो बि ट्राए कंदो। त ईअं ॿुधाईंदा त उन्हनि खे झटि हुननि खे लॻंदो कि हा भई ईअं ॿुधाईंदव त झटि अची करे तव्हांजे चरणनि में किरी वेंदा। अच्छा, मीठे मीठे सिके लॾे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, ज्ञान रत्न जे सागर सां जो अविनाशी ज्ञान रत्न प्राप्त थियनि था, उन्हनि जी वैल्यू रखणी आहे। विचार सागर मंथन करे स्वयं में ज्ञान रत्न धारण करणु। मुख सां सदैव रतन ई निकिरणु खपनि। ॿियो आहे यादि जी यात्रा में रही करे वाणी खे जौहरदार ठाहिणो आहे। यादि जी यात्रा में रही करे वाणी खे जौहरदार ठाहिणो आहे। यादि सां ई आत्मा कंचन थींदी, इन करे यादि करण जो अकुल बि सिखणो आहे। श्री यादि जी यात्रा, यादि सां ई आत्मा कंचन ठहींदी त ज्ञान भर तव्हांखे सम्झ में अची वियो, लेकिन यादि त खपे न, त हुनजो अकुल सिखणो पवंदो, कीअं यादि कबो आहे। त बाबा जैसा कि चवनि था, यादि सां ई आत्मा कंचन ठहींदी, इन करे यादि करण जो अकुल सिखणो आहे। वरदान आहे, मुंहिंजे पंहिंजे सूक्ष्म स्वरूप खे बि त्याग करण वारा सदा निर्भय बेफ़िक्र ठहो। अॼु जी दुनिया में धन बि ऐं भय बि आहे। जेतिरो धन ओतिरो ई भय में खाईंदा आहिनि, भय में सुम्हंदा आहिनि। जिते मुंहिंजोपन आहे उते भय हो। कोई सोनो हिरन भी अगर मुंहिंजो आहे न त भय आहे, लेकिन यदि मुंहिंजो बाबा आहे त निर्भय थी वेंदा आहियूं। त सूक्ष्म रूप में भी मुंहिंजे खे चेक करे उन जो त्याग करो। सूक्ष्म रूप में भी मुंहिंजे खे चेक करो, काथे भी मुंहिंजोपन न हुजे, सभु मुंहिंजो, शिव बाबा जो, शिव बाबा मुंहिंजो। त निर्भय भी थी सघंदा हो, बेफ़िक्र बादशाह ठहण जो, रहण जो वरदान भी तव्हांखे मिली वेंदो। बाबा चवनि था, यदि मुंहिंजो हिकु शिव बाबा आहे त निर्भय ठही वेंदा। त सूक्ष्म रूप सां भी मुंहिंजे खे चेक करे उन जो त्याग करो त निर्भय ऐं बेफ़िक्र बादशाह रहण जो वरदान ई मिली वेंदो। सिर्फ़ मुंहिंजो न, मुंहिंजो त हिकु शिव बाबा, बाक़ी सभु शिव बाबा जो। ॿियो आहे, ॿियनि जी स्लोगन आहे, ॿियनि जे वीचारनि खे सम्मान ॾियो त तव्हांखे सम्मान स्वतः प्राप्त थी वेंदो। अव्यक्त इशारो, हिकु तरफ़ बेहद जो वैराग्य हुजे, ॿी तरफ़ बाबा जे समान बाप जे समान बाप जे लव में लवलीन रहो।
हिकु तरफ़ बेहद जो वैराग्य हुजणो खपे, ॿियो बाबा जे लव में लवलीन रहो। हिकु सेकेंड ऐं हिकु संकल्प बि हिन लवलीन अवस्था खां हेठि न अचे। बाबा चवनि था हिकु सेकेंड ऐं हिकु संकल्प बि हिन लवलीन अवस्था खां हेठि अचो ई न। अहिड़ी लवलीन ॿारनि जो संगठन ई बाप खे प्रत्यक्ष कंदो। ईअं लवलीन ॿारनि जो संगठन ई बाबा खे प्रत्यक्ष कंदो, जो सदा बाप जे लव में लवलीन रहनि। तव्हां निमित आत्मा आहियो। पवित्र प्रेम ऐं पंहिंजी प्राप्ति द्वारा सभिनि खे श्रेष्ठ पालना ॾियो। योग्य ठाहियो अर्थात योगी ठाहियो। तव्हां निमित आत्मा आहियो। पवित्र प्रेम ऐं प्राप्ति द्वारा सभिनि खे श्रेष्ठ पालना ॾियो। योग्य ठाहियो अर्थात योगी ठाहियो। योग्य ठाहियो अर्थात योगी ठाहियो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।